ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ସମୟ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପାଇଁ କି ପ୍ରକାର ପ୍ରସ୍ତୁତ ହେବାର ସମୟ ଅଟେ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ସମୟରେ ବାଇବଲର ରାଜାମାନେ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ଯାଉଥିଲେ। ଦ୍ୱିତୀୟ ସାମୁଏଲ 11 ଅଧ୍ୟାୟର 1 ପଦ ପଢନ୍ତୁ। ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ସମୟ ବାଇବଲର ରାଜାମାନେ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ଯାଉଥିଲେ। ଆଉ ନୂତନ ନିୟମରେ ପ୍ରଥମ ପିତର 2:9 ପ୍ରକାଶିତ 1:5-7 ଅନୁସାରେ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ରାଜା ବନେଇଛନ୍ତି। ଇଂରାଜୀ ତର୍ଜମାରେ ସେ ଆମକୁ କିଙ୍ଗସ୍ ଆଉ ପ୍ରିଷ୍ଟସ୍ ବନେଇଛନ୍ତି। ପୁରାତନ ନିୟମର ରାଜାମାନେ ବର୍ଷର ଆରମ୍ଭରେ ଯୁଦ୍ଧକୁ ବାହାରୁଥିଲେ। ଆମେ ନୂତନ ନିୟମର ରାଜା ଅଛୁ। ଯଦି ଆମେ ବି ଏ ନୂଆ ବର୍ଷରେ ଯୁଦ୍ଧ ଆରମ୍ଭ କରିବା ନାହିଁ, ନୂଆ ଆଶୀର୍ବାଦ ନୂଆ ସାମ୍ରାଜ୍ୟ ପାଇପାରିବା ନାହିଁ। ପ୍ରିୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ରାଜାମାନେ 3 ଗୋଟି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନେଇକି ଯୁଦ୍ଧକୁ ଯାଉଥିଲେ। ପ୍ରଥମ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥିଲା କିଛି ନୂଆ ସାମ୍ରାଜ୍ୟ ନିଜର ଅଧୀନକୁ ଆଣିବା। ଚଳିତ ବର୍ଷରେ ଆପଣ ଯଦି ଗୋଟିଏ ଆତ୍ମିକ ରାଜା ଅଟନ୍ତି, ନୂଆ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବା ପାଇଁ ଯୁଦ୍ଧକୁ ବାହାରିବାକୁ ପଡିବ। ବସି ରହିଲେ ହେବ ନାହିଁ। ଆପଣ କେମିତି ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛନ୍ତି? ପାଉଲ କହିଲେ ତିମୋଥୀକୁ ଉତ୍ତମ ଯୋଦ୍ଧା ପରି ମୋ ସହିତ କ୍ଲେଶ ସହ୍ୟ କର। ମୁଁ ଉତ୍ତମ ଯୁଦ୍ଧରେ ପ୍ରାଣପଣ କରିଅଛି ବୋଲି ପାଉଲ କହୁଛନ୍ତି। ତାମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଜୀବନ ଯୁଦ୍ଧ ଜୀବନ ଅଟେ। ଏଫେସୀୟ 6:12 ଏବଂ ପ୍ରଥମ ତିମୋଥୀ 6:12, 13, 14, 15 ପଢିବା ଦରକାର ନାହିଁ। ମୁଁ ଯାହା କହିବି ସେତିକି ହିଁ ପଢିବେ, ଯେହେତୁ 40 ମିନିଟ୍ ସମୟ ଭିତରେ ମୁଁ ସବୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆପଣ ଗତ ବର୍ଷ କେମିତି ପାର କଲେ ତାହା ଯାଉ, କିନ୍ତୁ ଏଇ ବର୍ଷ ଆପଣ ଗୋଟିଏ ରାଜା ଭାବରେ ଯୁଦ୍ଧ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ରାଜା ମାନେ 3 ଗୋଟି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନେଇକି ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲେ। ନମ୍ବର 1, ନୂଆ ସାମ୍ରାଜ୍ୟ ପାଇବା ପାଇଁ। ନମ୍ବର 2, ଅନ୍ୟ ଶତ୍ରୁ ହାତରୁ ନିଜ ସାମ୍ରାଜ୍ୟକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ। ନମ୍ବର 3, ଯଦି କିଛି ହଜାଇ ଦେଇଛନ୍ତି ଗତ ବର୍ଷ ମାନଙ୍କରେ, ସେ ସାମ୍ରାଜ୍ୟକୁ ଏ ବର୍ଷ ଫେରି ଆଣିବା ପାଇଁ। ଏଇ 3 ଗୋଟି ମଧ୍ୟରୁ କୌଣସି ନା କୌଣସି ଗୋଟିଏ ଆପଣଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥାଇପାରେ। ଯଦି ଆପଣ କିଛି ଗତ ବର୍ଷ ମାନଙ୍କରେ ହଜାଇ ଦେଇଛନ୍ତି, ସାମସନ ହରାଇ ଦେଇଥିଲା, ସେ ଯୁଦ୍ଧ କରିକି ଫେରି ପାଇଲା। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ତାମାନେ ଯଦି ଗତ ବର୍ଷ ଆମେ କିଛି ହରାଇ ଦେଇଛୁ, ଆମର ଆତ୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ହେଉ,
आमर पारिवारिक जीवन आशीर्वाद हेउ आमर सेवा कार्य आशीर्वाद हेउ बाइबल रे बहुत लोग हराइले समस्ते फेरी पाइले एली जाजक वंशानुक्रम रे जाजकत्व हराइले तांको वंश फेरी पाइले नहीं साउल हराइले आउ फेरी पाइले नहीं एसौ हराइला फेरी पाइला नहीं इस्कारियत यहूदा हराइला फेरी पाइला नहीं ए माने हारी थिबा राजा माने अटंती किंतु विजय राजा मानू आमे देखिबा जो माने हराई थिले सत्य किंतु फेरी पाइले बहुत सूत्र अछि दुई गोटी कथा खाली मो कहबी फेरी पाइबा पई हेले पढंतु जोएल 2:25 आउ आम्भे तुम्भमानक मध्यकु आपणार जेउ महासैन्य दल अर्थात पंगपाळ पतंग घुरघुरिया व सुककीट पठाइलु से माने जेउ वर्षर शस्यादि खाई अछंती ताहा आम्भे तुम्भमानकु फेराई देबा ईश्वरंक लोक माने परमेश्वर को अछंती जोएल 2:12 जदि आमे पालन करिबा 2:25 आम जीवन रे सफल हेबो आ 12 रे लेखा अछि उपवास पड़न तथापि सदाप्रभु कहंती एबे हे तुम्भे माने उपवास रदन व विलाप करी आपणा मानकर सर्वांतकरण सहित आंभ निकटकु फेरी आस जदि 12 अनुसारे जदि जने व्यक्ति उपवास करिबा एवं रोदन करी निज पापर फेरिबा आरंभ करिबो सुनंतु से युद्ध आरंभ करछि ए वर्षर आरंभ उपवास सहित करंतु ए वर्षर आरंभ जदि आमे जोएल 2:12 को ध्यान देबा 2:25 सफल हेबो जेहेतु परमेश्वर 12 रे सूत्र बा फॉर्मूला कहउछंती उपवास करी फेर तहिरे 13 14 15 16 17 18 ठारू आरंभ करिकी 27 जाए जहा लेखा अछि से सब अंश अंश करिकी संपूर्ण घटिबो ता माने मु प्रत्येक को कहिबा पई चाहे जदि आपण किछि हराई छंती जो माने फेरी पाई छंती से मान को देखिबा जाइरस ता झियो को हराई था किंतु जीशु कहिले रोदन करो नाई विश्वास करो तुम झियो बंचिबो आ से विश्वास कला जीशु ता झियो को आउ थोरे तांको फेराई देले मु कहिबा पई चाहे जाइरस फेरी पाइबा पई विश्वास कला प्रभु को लोक माने ता माने ए वर्ष आपण जीवन रे जहा भी हराई छंती आपण एमिति युद्ध करंतु आपण फेरी पाइबे आ जदि फेरी पाउ नहंती आपण युद्ध करि नहंती साधारण युद्ध कले शत्रु ठारू आमे फेरी आनी पारिबा नाही शत्रु नहीं जाइछि परमेश्वर कहिले प्रभु को लोक माने उपवास करो रोदन करो सर्वांतकरण सहित फेर तामाने उपवास बड़ कथा नहीं सेई जगारे प्रभु जहा करिबा को कहउछंती सेटा उपवास खाली नहीं भलरे पढंतु 12 पद कोन उद्देश्य कोन तथापि सदाप्रभु
ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ଯୁଦ୍ଧର ସମୟ ଥିଲା। ନୂତନ ନିୟମରେ ଆତ୍ମିକ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ମନୋନୀତ କରିଛନ୍ତି। ଯଦି ଆମେ ଯୁଦ୍ଧ କରିବା ନାହିଁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଶୟତାନ ଯୁଦ୍ଧ ଜାରି ରଖିଛି। ଏଣୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ଟିକେ ସମୟ ନେଇକି କହିକି ସମାପ୍ତ କରିବି। ଆପଣ କେମିତି ଯୁଦ୍ଧ କରିବେ? ପ୍ରଥମ ଯୁଦ୍ଧ ହେଲା ଉପବାସ ପ୍ରାର୍ଥନା। କିନ୍ତୁ ଏହି ଉପବାସ ପ୍ରାର୍ଥନା କି ପ୍ରକାରର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ରହିବା ଦରକାର? ଆଉ ଥରେ ପଢନ୍ତୁ। ତଥାପି ସଦାପ୍ରଭୁ କହନ୍ତି, ଏବେ ହିଁ ତୁମ୍ଭେମାନେ ଉପବାସ ରୋଦନ ଓ ବିଳାପ କରି ଆପଣମାନଙ୍କର ସର୍ବାନ୍ତକରଣ ସହିତ ଆମ୍ଭ ନିକଟକୁ ଫେରି ଆସ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି କେବଳ ଉପବାସ ନାହିଁ, ସେ ଚାହୁଁଛନ୍ତି ଉପବାସ କରିକି ଫେରନ୍ତୁ। ଯଦି ଏ ବର୍ଷରେ ଯାହା କିଛି ଶତ୍ରୁ ଖାଇ ଦେଇଛି ଆପଣ ଫେରି ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଉପବାସ ଖାଲି କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଉପବାସ କରିକି ଫେରନ୍ତୁ। ଭୋକରେ ଖାଲି ରହିଲେ ହେବ ନାହିଁ। ପରମେଶ୍ୱର ଚାହୁଁଛନ୍ତି ଉପବାସ କରିକି ଫେରିବାକୁ ପଡିବ। ଆମ ଲୋକମାନେ ଉପବାସ କରନ୍ତି, କାନ୍ଦନ୍ତି, କିନ୍ତୁ ସ୍ୱଭାବରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସୁନାହିଁ। କିଛି ଲାଭ ହେବ ନାହିଁ ସେ ଉପବାସର। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଯଦି ଆପଣ ହରାଇ ଦେଇଥିବା ଆଶୀର୍ବାଦ ଫେରି ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଉପବାସ କରିକି ନିଜକୁ ସମୀକ୍ଷା କରିକି ଫେରନ୍ତୁ। ଅପବୟ ପୁତ୍ର ଫେରିଲା, ଯାହା ହରାଇଥିଲା ସବୁ ପାଇଲା। ତାମାନେ ଫେରି ଆସିବା ହଉଛି ଗୋଟିଏ ଯୁଦ୍ଧ। ଯଦି କେହି ବାପାଙ୍କ ଠାରୁ ଦୂରକୁ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି, ଆପଣ ବହୁତ କିଛି ହରାଇ ଦେଇଥିବେ। କେହି ଯଦି ଆତ୍ମିକ ଶକ୍ତି ହରାଇଛନ୍ତି, ଦାନ ହରାଇଛନ୍ତି, ବରଦାନ ହରାଇଛନ୍ତି, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଅନୁଭୂତି ହରାଇଛନ୍ତି, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଏ ବର୍ଷର ଆରମ୍ଭରେ ଉପବାସରେ ବସନ୍ତୁ, ସମୀକ୍ଷା କରନ୍ତୁ, ଅନୁତାପ କରନ୍ତୁ। ଆପଣ ଯାହା ଯାହା ହରାଇଛନ୍ତି ଆଉ ଥରେ ଫେରି ପାଇବେ। ଯୁଦ୍ଧର ଆରମ୍ଭ ସମୟ ହେଉଛି ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ସମୟ। ଯଦି କରିନାହାନ୍ତି, ଉପବାସ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ଆନ୍ଧ୍ରରେ କିଛି ପାଳକ ମାନେ ଜାନୁଆରୀ 1ରୁ ଉପବାସରେ ବସିଛନ୍ତି। କାହିଁକି? କିଛି ନୂଆ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ତାମିଲନାଡୁରେ, କେରଳରେ 40 ଦିନ ଉପବାସ ଘୋଷଣା କରାଯାଇଛି। କାହିଁକି? ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ସମୟ। ଖାଇବା ପିଇବା ଆମୋଦ ପ୍ରମୋଦ କରିବାର ସମୟ ନାହିଁ। ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ସମୟ, ଯୁଦ୍ଧ କରିବାର ସମୟ। ଆଉ ଉପବାସ ପ୍ରାର୍ଥନା ଗୋଟେ ଯୁଦ୍ଧ ଅଟେ। ଯାହା ଆପଣ ହରେଇଛନ୍ତି, ବାଇବଲର ଗ୍ୟାରେଣ୍ଟି, ଯଦି ଅପବୟ ପୁତ୍ର ଫେରି ଆସନ୍ତେ ଫେରି ପାଇଲା, ଯଦି ସାମସନ ଅନୁତାପ କରନ୍ତେ ଫେରି ପାଇଲା, ଯଦି ଫେରି ପାଇଛନ୍ତି ଜାଇରସ, ଆପଣ ମଧ୍ୟ ଫେରି ପାଇବେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଏଇ ବର୍ଷ ଆପଣ ଫେରି ପାଇବା ପାଇଁ ହେଲେ ଉପବାସ ସହିତ ଆଉ ଗୋଟିଏ ବିଷୟକୁ ଯୋଗ କରିବାକୁ ପଡିବ। ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ଯୁଦ୍ଧ କରିବେ। ଆମେ ଦେଖୁ ଦାଉଦ ବହୁତ କିଛି ହରାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ଦାଉଦ ସବୁ କିଛି ଫେରି ପାଇଲା। ଦାଉଦ କିଛି ବି ଏମିତି ନାହିଁ ଯାହା ଫେରି ପାଇନାହିଁ। ପ୍ରଥମ ସାମୁଏଲ 30 ଅଧ୍ୟାୟ ବାହାର କରନ୍ତୁ। ସେଠାରେ ଦେଖନ୍ତୁ, ସିକ୍ଲଗରେ ଥିଲା ବେଳେ ଦାଉଦଙ୍କ ନିକଟରେ ଆସିକି ଅମାଲେକୀୟ ମାନେ ଆସି ପହଞ୍ଚିଲେ। ତାଙ୍କ ପରିବାରକୁ ବନ୍ଦୀ କରିକି ନେଇଗଲେ, ତାଙ୍କର ନଗରକୁ ଅଗ୍ନିରେ ଦଗ୍ଧ କଲେ। କିନ୍ତୁ ଦାଉଦ ନିରାଶ ହୋଇନାହାନ୍ତି। ଦାଉଦ ସବୁ ବିଷୟକୁ
पुनर्बार फेरी पाउछन्ति। प्रभुको नाम धन्य हो। 30 अध्यायर 1 पढ। ଏ ଉତ୍ତାରେ ଦାଉଦ ଓ ତାଙ୍କର ଲୋକମାନେ ତୃତୀୟ ଦିନରେ ସିକ୍ଲଗ ନଗରରେ ଉପସ୍ଥିତ ହେଲେ। ସେ ସମୟକୁ ଅମାଲେକୀୟ ଲୋକମାନେ ଦକ୍ଷିଣାଞ୍ଚଳ ଓ ସିକ୍ଲଗ ଆକ୍ରମଣ କରିଥିଲେ ଓ ସିକ୍ଲଗକୁ ଆଘାତ କରି ଅଗ୍ନିରେ ଦଗ୍ଧ କରିଥିଲେ। अग्निरे शत्रु माने आसी दाऊदଙ୍କ ପରି वीर योद्धार परिवार को अमालेकीय माने लुटी नेले। बेले बेले आमे बड़ वीर प्रचारक हो बा पालक हो आम उपरे मध्य आक्रमण हबो। दाऊदଙ୍କ घर को तांको स्त्री मानंकु तांको पिला मानंकु बांधी करी अमालेकीय माने नहीं गले। प्रभु को लोक माने 600 लोक मानंकु धरिकी दाऊद बुलुछंती। निज लोक माने पत्थर मारिबा पई चाहिले दाऊदंकु, किंतु दाऊद जहा जहा हराई थिले सबु फेरिबा पई गोटिए पंथा अवलंबन कले। आ से पंथा होउची पछ पडंतु 8 पद। सेतेबेले दाऊद सदाप्रभुଙ୍କ निकटरे पचारि कहिले, मु एही सैन्य दलर पछे पछे गड़ाइले कि सेमानंक संग धरि पारिबी। तहिरे से तांको कहिले, पछे पछे जाओ, कारण तुम्हे निश्चय सेमानंकर संग धरिब ओ विफल नहीं समस्तंकु उद्धार करिब। वाक्य पाइले परमेश्वरଙ୍କ ठारू परमेश्वरଙ୍କୁ पचारिले। मु आपणको कहिबा पई चाहे आपणकर व्यक्तिगत जीवन रे जदि सेवा कार्य रे आपण किछि भी हराई बसिछंती, प्रभुଙ୍କ पाखरे बसिकी टिके पचारु। दाऊद गलियादर युद्ध मने पकई कि निजे चली जाई नाहंती। सिंह भालू को मारिथिबा वीर निजे निजे चली जाई नाहंती। प्रभुଙ୍କ पाखरे बसिले, प्रभु को पचारिले, मो स्त्री मानकु शत्रु नहीं गले, मो पिला मानकु नहीं गले, मु कौन करिबी। तहिरे सदा प्रभु कहिले, जाओ तुमे फेरी पाइबो। से वाक्य अनुजाई कर्म कले। आ लेखा अछि 30 अध्यायर 18-19 पदरे, पुणी अमालेकीय माने जहा किछि नहीं जाइथिले दाऊद सबु फेरी पाइले। मु कहिबा पई चाहे प्रिय ईश्वरଙ୍କ लोक माने जदि आपण किछि भी हराई छंती एई वर्ष रे युद्ध करिकी आरंभ करंतु आपण सब फेरी पाइबे। किंतु युद्ध करिबाकू पड़िबो, युद्ध करिबाकू पड़िबो। दाऊद वाक्य धरिकी गले, परमेश्वरଙ୍କର परामर्श लोडिले, आउ से युद्ध करिकी सबु फेराई आनिले। मो कहिबा पई चाहे उपवासर युद्ध करंतु, परमेश्वरଙ୍କର वाक्य धरि युद्ध करंतु एवं विश्वासर युद्ध करंतु। प्रभुଙ୍କ नामर धन्यवाद हेउ। एटा हला गोटिए उद्देश्य। राजा माने युद्ध करुथिले फेरी पाइबा पाई, राजा माने युद्ध करुथिले हराई देथिबा आशीर्वाद फेरी पाइबा पाई। अब्राहम भी हराई देथिले, निज स्त्री को हराई देथिले, किंतु शत्रु छुई पारला नाही, से फेरी पाइले। मु कहिबा पई चाहे एलिशाଙ୍କ समय रे बहुत घटना उल्लेख अछि। जणे काठ काटू काटू बुढ़ाड़ी को हराई देला, किंतु एलिशाଙ୍କ साहाय्य बଳରେ से पुनर्बार फेरी पाइला। मु आपनको कहिबा पई चाहे प्रभुଙ୍କ लोक माने एलिशाଙ୍କ परी प्रभुଙ୍କ लोक मानकर सहभागिता आम जीवन पई निहाती दरकार।
ଯଦି ସେଦିନ ଏଲିଶାଏ ନଥାନ୍ତେ ସେ ନିଜର କୋରହାଡ଼ିକୁ ଫେରି ପାଇ ନଥାନ୍ତା। 7 ଗୋଟି ବିଷୟ ଏଲିଶାଏଙ୍କ ସମୟରେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ଲୋକ ଫେରି ପାଇଥିଲେ। 7 ଗୋଟି ରିଷ୍ଟୋରେସନ ହେଇଥିଲା। ମୁଁ ଆଜି କହିବାକୁ ଚାହୁଁଅଛି ଯେଉଁ ବିଶିଷ୍ଟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ପାଳକ ପ୍ରଚାରକ ମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ସହଭାଗିତା ଆପଣଙ୍କର ରିଷ୍ଟୋରେସନର କାମ କରିବ। ଯଦି ଏଲିଶାଏ ନଥାନ୍ତେ ସେ କୁରାହାଡ଼ି ଫେରି ପାଇ ନଥାନ୍ତା। ନମ୍ବର 1 ନମ୍ବର 2 ସୁନେମିଆର ପୁଅକୁ ସୁନେମିଆ ଫେରି ପାଇ ନଥାନ୍ତା। ନମ୍ବର 3 ନାମାନ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଫେରି ପାଇ ନଥାନ୍ତା। ଲେଖା ଅଛି ପୂର୍ବ ପରି ତାର ଚର୍ମ ନୂତନ ହେଇଗଲା। ଚତୁର୍ଥ ଜିରିହ ନଗର ପୁନର୍ବାର ନିଜ ପୂର୍ବ ଅବସ୍ଥାକୁ ଫେରି ଆସିଲା। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ପଞ୍ଚମରେ ଦେଶର ଦୁର୍ଭିକ୍ଷ ଦୂର ହେଇ ଦେଶ ପୂର୍ବ ଅବସ୍ଥାକୁ ଫେରି ଆସିଲା। ଷଷ୍ଠରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଜଣେ ଋଣ ଅବସ୍ଥାକୁ ଚାଲି ଯାଇଥିଲା ସେ ପୁନର୍ବାର ନିଜର ପୂର୍ବ ଅବସ୍ଥାକୁ ଫେରି ଆସିଛି। ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ସପ୍ତମରେ ଜଣେ ମୃତ ଏଲିଶାଏଙ୍କ ଅସ୍ଥି ଦ୍ୱାରା ନିଜର ପୂର୍ବ ଜୀବନକୁ ଫେରି ପାଇଲା। ଏଲିଶାଏଙ୍କର କଥା, ଏଲିଶାଏଙ୍କର ଅସ୍ଥି, ଏଲିଶାଏଙ୍କର ଆଦେଶ ଯେଉଁମାନେ ପାଳନ କଲେ ସେମାନେ ହରାଇଥିବା ବ୍ଲେସିଂକୁ ଫେରି ପାଇଲେ। ଆପଣଙ୍କ ଗହଣରେ ଯୋଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ମାନଙ୍କର ପରାମର୍ଶ ମିଳୁଛି ଗ୍ରହଣ କରିକି ଚାଲନ୍ତୁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଗିହେଜୀ ତାହା କଲା ନାହିଁ। ପାଇଥିଲା ପଦ ଶିଷ୍ୟତ୍ୱର ହରାଇ ଦେଲା ସବୁ। ମୁଁ କହିବାକୁ ଚାହେଁ ବର୍ଷର ଆରମ୍ଭକୁ ଖାମଖିଆଲି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ବହୁତ ସୁନ୍ଦର ପ୍ରାର୍ଥନା ମିଟିଂଟି ହେଇଛି ଆମକୁ ସଚେତନ କରିବା ପାଇଁ। ଆପଣ ମାନେ ଯେ କେହି ହୁଅନ୍ତୁ ଆପଣ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ରାଜା ଅଟନ୍ତି। ଆଉ ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ଆପଣ ଆତ୍ମିକ ଯୁଦ୍ଧ ଆରମ୍ଭ କରିବାର ସମୟ ଅଟେ। 3 ଗୋଟି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଥା ମୁଁ କହୁଥିଲି। ହରାଇଥିବା ସକଳ ବ୍ଲେସିଂକୁ ଫେରି ପାଇବା ପାଇଁ ରାଜା ମାନେ ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲେ। ଆଉ ଆମେ କେମିତି ହରାଇଥିବା ଆଶୀର୍ବାଦକୁ ଫେରି ପାଇବା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସ୍ତନ ମଧ୍ୟରୁ କେତୋଟି ପନ୍ଥା କହିଲି। ଉପବାସ ଦ୍ୱାରା ଆମେ ଫେରି ପାଇବା, ଆଉ ଅନୁତାପ କରି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଫେରି ଆସନ୍ତେ ଆମେ ଫେରି ପାଇବା। ବିଶ୍ୱାସ ଦ୍ୱାରା ଫେରି ପାଇବା। ସାଧୁ ଭକ୍ତ ମାନଙ୍କର ଶିକ୍ଷା ପରାମର୍ଶ ଆମ ଜୀବନରେ ଯଦି ଅନୁକରଣ କରିବୁ ହରାଇଥିବା ଆଶୀର୍ବାଦ ଫେରି ପାଇବାର କାରଣ ହବ। ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମ ଧନ୍ୟ ହେଉ। ବେଳେ ବେଳେ ସାଧୁ ଭକ୍ତ ମାନେ ଦେଖାଯିବେ ନାହିଁ କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଅଛନ୍ତି। ଅପବୟ ପୁତ୍ରକୁ କୌଣସି ସାଧୁ ଭକ୍ତ କଥା କହିନାହାନ୍ତି, ସେ ନିଜେ ଚେତନା ପାଇକି ଫେରିଲା। ସାମସନକୁ କେହି ଶିକ୍ଷା ଦେଇନାହାନ୍ତି, ସେ ନିଜେ ଚେତନା ପାଇକି ଫେରିଲା। ତା ମାନେ ଚେତନା ପାଇକି ଫେରିବା ଆପେ ଗୋଟିଏ ଏମିତି ଯୁଦ୍ଧ ଯେ ଆପଣ ହରାଇଥିବା ବ୍ଲେସିଂକୁ ଫେରି ପାଇବେ। 2025 ରେ ଯଦି କିଛି ହରାଇଛନ୍ତି, 2024 ରେ ଯଦି କିଛି ହରାଇଛନ୍ତି, ମୋର ଭାଗ୍ୟ ଖରାପ ବୋଲି ନିଜ ଭାଗ୍ୟକୁ ନିନ୍ଦା ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଉପବାସ କରନ୍ତୁ, ରୋଦନ କରନ୍ତୁ, ଆଣ୍ଠୁରେ ସମୟ ବିତାନ୍ତୁ, ଆପଣ ହରାଇଥିବା ଆଶୀର୍ବାଦ ଫେରି ପାଇବେ। ଏଟା ପ୍ରଥମ ଯୁଦ୍ଧ। ରାଜା ମାନେ ଦ୍ୱିତୀୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲେ। ସେମାନେ କିଛି ନୂଆ ସାମ୍ରାଜ୍ୟ ପାଇବା ଆଶାରେ, ଯଦି ବା କିଛି ହରାଇ ନାହାନ୍ତି କିନ୍ତୁ ନୂଆ ପାଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ଆପଣ ବର୍ଷର ଆରମ୍ଭରେ ଯଦି କିଛି ନୂଆ ବ୍ଲେସିଂ ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଯୁଦ୍ଧ ନାହିଁ ତ ଆପଣ ପାଇପାରିବେ ନାହିଁ। କାହା ପରି ଯୁଦ୍ଧ କଲେ ନୂଆ ପାଇବେ? ଯାକୁବ ପରି। ଯାକୁବ ନୂଆ ବ୍ଲେସିଂ ପାଇବା ପାଇଁ
पदन अराम निकटरे जबक नदी घाटरे सारा राति परमेश्वर सहित युद्ध कर प्रभु लोक माने से जीवन रे जेबे भी किछि भी पाई पारि नथिला से दिन गोटे सेमती नुआ ब्लेसिंग पाइला मु कहिबा पई चाहे आपण जदि चलित 2026 को नुआ करिबा पई चाहुछंती नुआ आशीर्वाद रे पूर्ण करिबा पई चाहुछंती जाकुब परि परमेश्वर को सहित युद्ध करंतु परमेश्वर बाध्य हेई गले 5 मिनिट 10 मिनिट रो प्रार्थना रो युद्ध नथिला होसेय 12 रो 3 4 पढंतु जाकुबंकर की प्रकार युद्ध थिला गर्भरे से आपणा भ्रातार पादमूल धरिला व बयप्राप्त समय रे से परमेश्वरଙ୍କ सहित युद्ध कला हाँ से दूत उपरे बलवान होई जय कला से क्रंदन करी ताहांक निकटरी विनती कला से बैथल रे ताहांक उद्देश्य पाइला आउ सेठारे से आंभ मानक सहित कथा कहिले सेही सदाप्रभु सैन्याधिपति परमेश्वर सदाप्रभु ताहांकर स्मरणीय नाम परमेश्वरଙ୍କ सानिध्यरे पाहांतिया हेबा पर्यंत से क्रंदन करी विनती करूछंती मोसा कहिले मल्ल युद्ध बोली हसेय कहिले क्रंदन बोली की आउ सकाळ हेला बेलकु से जाकुब नुहंती से इस्राएल नुआ नाम ऐड हेई गला मो आपण को प्रोफेसी रो कथा कहूची आपण नुआ नाम पाइबे नुआ नाम समस्त को मिले नाई या बाइबल रो प्रोफेसी अटे मोर नाई जदि आपण युद्ध करिवे छाड़ीबाकू हेबो नाई प्रभु को जाकुब छाड़िला नाई सारा राति धरी देइछि प्रार्थनार अश्रुर बंधन रे बांधी देइछि परमेश्वर बाध्य होइकि ताको आशीर्वाद करूचंती जहाँ से केबे भी पाई नाई से दिन युद्ध रे से पाइला ए चलित नुआ वर्ष रे जदि आपण नुआ आशीर्वाद पाइबा पई चाहंती प्रिय ईश्वरक लोक माने प्रार्थनार पीर होई जांतु आपण को नाम बदलिबो बाइबल रे परमेश्वर बहुतंकर नाम बदली छंती बहुतंकर नाम बदली छंती काहारी तो से नाम बदलाई छंती काहारी तो से डेजिग्नेशन बदलाई छंती जाकुब इस्राएल हेला कौन फरक जाकुब इस्राएल मध्य रे जाकुब एक व्यक्ति इस्राएल एक देश अटे तामाने हजारों गुण रे से बहुगुणित होउछि मु कहिबा को चाहे जदि आपण प्रभुଙ୍କ सानिध्य रे प्रार्थनार युद्ध करिवे ए वर्ष आपण बहुगुणित आशीर्वाद रे पूर्ण हेबार वर्ष हबो जाकुब इस्राएल रो द्वितीय परिवर्तन जाकुब हेला इसाकंगर कनिष्ठ पुत्र किंतु इस्राएल परमेश्वर कहते आमर ज्येष्ठ पुत्र मु कहिबा को चाहे आपण कनिष्ठ हेकि रहिबे नाही आपण नीच हेकि रहिबे नाही आपण दुर्बल हेकि रहिबे नाही आपण क्षुद्र हेकि रहिबे नाही आपण जूनियर हेकि रहिबे नाही आपण निम्न हेकि रहिबे नाही जदि परमेश्वरक सहित प्रार्थनार युद्ध करिवे ए वर्ष प्रभु आपण को उच्च करबा को जाउछन्ते ए वर्ष आपण नुआ पद पदवी पाइबे आपण नुआ स्थान को जिबे आपण नूतन आशीर्वाद रे पूर्ण हेबे आपण गोटे आत्मिक राजा युद्ध करंतु आम लोक माने प्रार्थनाकारी लोक नुहंती बहुत कम प्रार्थना रे समय बितांती बाकी सब करबा पई समय अछि कर्मकर्ता हेले मंडली रो सब कमिटी मीटिंग करिया पई बहुत टाइम अछि प्रार्थना रे समय एते देई हो नाही
आमे प्रत्येके से मंडलीर कर्तृपक्ष हेउ प्रभु को लोक हेउ विश्वासी हेउ जदि आमे अधिक समय जाकुब परी प्रभु को जाबुड़ी धरिबा नाही ए वर्ष नुआ पाई हेबो नाही से दिन ठारू जाकुब आउ केबे हेले अभिशप्त हेई नाही से रात्रि ताहार जीवन को संपूर्ण बदलाई देला काहेकि से प्रार्थनार युद्ध कला प्रभु को लोक माने आपण मनीष सहित युद्ध करिबा जे दिन बंद करिवे नाही प्रभु को सहित युद्ध करिवार इच्छा हेबो नाही से बहुत युद्धकारी व्यक्ति मां उदररु युद्ध करिछि से भाईर पाद मूल धरिछि पद पदवी पाइबा पाई अन्याय करि मिथ्या कहिछि प्रवंचना कहिछि किंतु पाई पारि नाही पाइले मध्य सुख शांति पाई नाही शेषरे देखिला गोटिए जगारे ही मु नुआ आशीर्वाद पाइबी पद्मनाराम रो जबोग नदी घाटरे परिवार को से पारी नहीं जाई ए पारी रे सारा राती कांदी छे मु आपन को कहिबा पई चाहे जदि ए वर्ष नुआ आशीर्वाद पाइबा पई चाहू छंती क्रंदनर प्रार्थनार युद्ध जारी रखंतु आपण नुआ पाइबे शेष कथा प्रभु को लोक माने जदि किछि हराई बसी छंती राजा माने तृतीय उद्देश्य रे युद्ध करूथिले निजर साम्राज्य को सुरक्षा देवा पाए जदि शत्रु आसुछि आम साम्राज्य से हरण करी न नेउ जदि केही भाबुछंती मोर सबु अछि मो फलरे अछि अवहेलित Praise the Lord. जहा अछि ताको दृढ़ करी धर 3:12 पढ़ंतु 9 पढ़ 9 जेउ माने जिहुदी रुहंती मिथ्यारे आपना को जिहुदी बोली कहंती हाँ ए मंडली फिलाडेल्फिया मंडली गोटे विशिष्ट मंडली अटंती ए माने लोक मान को चिन्हु छंती जानू छंती तळको पड़ो देख जेउ माने जिहुदी नुहंती किंतु मिथ्यारे आपणा मानंकु जिहुदी बोली कहंती ए परि शयतान दळर लोक मानंकु आंभे आनी तुम्भर चरण तळे प्रणाम कराइबो आउ आंभे जे तुम्भकु प्रेम करियछु एहा से मानंकु ज्ञात कराइबो 10 तुम्भे आंभर धैर्यर वाक्य रक्षा करियछ एहेतु पृथ्वी निवासी मानंकु परीक्षा करिबा निमंते समस्त जगत उपरकु जे परीक्षा काल आसीबो सेथिरु आंभे मध्य तुम्भकु रक्षा करिबो आंभे शीघ्र आसुछु तुम्भर मुकुटकु जेपरि केही हरण करी न निए एथि निमंते तुम्भर जहा अछि ताहा दृढ़ रूपे धरी रख फिलाडेल्फिया मंडली को प्रभु कहउछंती तुमरो बहुत अछि जहा अछि धरी रख आपण को प्रभु किछि देइछंती धरी रखिबा पई युद्ध करिबा को पड़िबो प्रभु को लोक माने धरी रखिबार युद्ध की प्रकार शत्रु जेमिति हरण करी न निए एथि पई ढाल ठीक थिबार अछि नले शत्रु हरण करी नै जिवो आदम हवा को मिली थिला धरी रखि पारले अनंत जीवन मिली थिला ईश्वरंकर सादृश्य मिली थिला कर्तृत्वर शक्ति मिली थिला गौरवर वस्त्र मिली थिला परमेश्वर सहित गमनागमन करुथिला अक्षय शरीर मिली थिला
ଏଦନ ଉଦ୍ୟାନ ମିଳିଥିଲା, ଧରି ରଖି ପାରିଲାନି, ସବୁ ହରାଇଲା। ତାମାନେ ଆଦମ ଯୋଉ 7 ଗୋଟି ଆଶୀର୍ବାଦ ହରାଇଲା, ଧରି ରଖି ପାରିଲା ନାହିଁ, ଶୟତାନ ଆସିକି ହରଣ କରିନେଲା। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆଦମ ଯେଉଁ ତ୍ରୁଟି କଲା, ସେ ତ୍ରୁଟି ଯଦି ଆମେ ବି କରିବା, ଆମେ ବି ଯାହା ପାଇଛୁ ଧରି ରଖିପାରିବା ନାହିଁ। ଆଦମଙ୍କର ତ୍ରୁଟି ହେଉଛି ଅନାଜ୍ଞାବହତା। ପୃଥିବୀର ସବୁ ଆଶୀର୍ବାଦ ଗୋଟିଏ ବାକ୍ୟରେ ନିର୍ଭର କରୁଥିଲା। ଏଇ ବର୍ଷ ମୁଁ କର୍ମକର୍ତ୍ତା ହେଇଯାଏ, ମୁଁ ବକ୍ତା ହେଇଯାଏ, ମୁଁ ଆଉ କିଛି ହେଇଯାଏ, କିଛି ଫରକ ପଡିବ ନାହିଁ ଯଦି ମୁଁ ନିଜେ ପାଇଥିବା ଆଶୀର୍ବାଦକୁ ଧରି ରଖି ପାରିଲି ନାହିଁ। ଆଉ ଧରି ରଖିବାର ମୁଖ୍ୟ ସୂତ୍ର ହେଉଛି ଆଜ୍ଞାବହତା। ମୋ ସମୟ ସମାପ୍ତ ହେଉଥିବାରୁ ମୋ ବାକ୍ୟକୁ ସମାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ, କିନ୍ତୁ ମନେ ରଖୁ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ ଏ ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ଖାମଖିଆଲି ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଯଦି ଏ ଯାଏ ଉପବାସର ପ୍ଲାନ ବନେଇ ନାହାନ୍ତି, ବନାନ୍ତୁ। ଏ ଯାଏ ପ୍ରାର୍ଥନା କରିବାର ସମୟ ପ୍ରତିଦିନ ନିରୂପଣ କରିନାହାନ୍ତି, କରନ୍ତୁ। ଯେହେତୁ ଯୁଦ୍ଧ ନାହିଁ ତ ଆପଣ କିଛି ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ଫେରି ପାଇବା ପାଇଁ ରାଜାମାନେ ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲେ। ରାଜାମାନେ ନୂଆ ସାମ୍ରାଜ୍ୟ ଅଧିକାର କରିବା ପାଇଁ ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲେ। ରାଜାମାନେ ଯାହା ଅଛି ତାକୁ ଶତ୍ରୁ ହାତରେ ଛାଡ଼ି ନ ଦେବା ପାଇଁ, ସୁରକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲେ। ସମୟ ଅଭାବରୁ ମୁଁ ଏଠାରେ ବିରାମ ଦେବା ପାଇଁ ଚାହେଁ। ଏ ବର୍ଷର ଆରମ୍ଭରେ ଆପଣ ବି ନୂଆ ପାଇବା ପାଇଁ, ନୂଆ ଏନଏଣ୍ଟିଂ ପାଇବା ପାଇଁ, ନୂଆ ଦାନ ବରଦାନ ପାଇବା ପାଇଁ, ନୂଆ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବା ପାଇଁ, ନୂଆ ନୂଆ ବଳ, ନୂଆ ନୂଆ ଅନୁଭୂତି ପାଇବା ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନାର ଯୁଦ୍ଧ, ଉପବାସର ଯୁଦ୍ଧ ପବିତ୍ରତାର ସହିତ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ଆପଣ ନୂଆ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବେ। ନୂତନ ବର୍ଷ ନୂଆ ଆଶୀର୍ବାଦର ବର୍ଷ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଚକ୍ଷୁ ବନ୍ଦ କରନ୍ତୁ, ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। Praise the Lord. Be. Praise the Lord. Hallelujah. ସମସ୍ତେ ଚକ୍ଷୁ ବନ୍ଦ କରୁ। ପ୍ରଭୁ ଆମକୁ ନୂଆ ବର୍ଷ ଦେଖେଇଛନ୍ତି। ଅନେକ ଏ ବର୍ଷ ଦେଖିନାହାନ୍ତି, ସେ ବର୍ଷକୁ ମୁକୁଟ ପିନ୍ଧାନ୍ତି। ସେ ଆମକୁ ଦେଇଛନ୍ତି ଏ ବର୍ଷ ଆମେ ଯୁଦ୍ଧ କରି